देखिए वीडियो में लागल सब। हल्दी कब होगा हल्दी रस्म? जल्दी करो ना रे। क्या नहीं मनीषा के बियाह के भोज गजब। क्यों लोग कनिया हो? लेकिन नहीं कानून नहीं करो। 1 किलो तब फूल तब वैसे नहीं है तो बैसाख। हेलो गाइज, नमस्ते नमस्कार प्रणाम संपूर्ण गोटे के वेलकम टू माय ब्लॉग इशिका मैथिली ब्लॉग। तो अहाँ सबके स्वागत है हमारी ब्लॉग जे ब्लॉग मनसा के बियाह के पार्ट 2 है, जेमें हम अहाँ सबके हल्दी मेहंदी बियाह शादी एमर उमर सजावट के बारे में से हो अहाँ सबके देखाएब बताएब। और हम सब पहुँच गया छी मनसा के घर जे अहाँ के धनुषा में है मक्खनपुर। ई मुसहर बस्ती है। तो जते मनीषा के जते रिलेटिव सब अत रहे सबके घर देख सकी छी। बहुत सुंदर घर है और अंगने अंगने में मतलब चूल्हा है से चूल्हा बरत रहे तो बहुत सुंदर लगित रहे। तो ई मनसा के घर है, मनसा के भौजी और तैयार भ रहे मनसा कथी के लागी तो अपटन के लागी। पहले जे गांव घर में अपटन हुई है से अपटन क के ते के बाद हल्दी के रस्म करे वाला चले हम सब। तो ओई के लागी तैयार कर रहल चली। बेचारा शादी के चक्कर में इतने परेशान है कि एकदम मुँह कान पूरा सुखा गए। ओना गर्मी चले हमरो सबके मुँह कान एकदम सुखाइले देख सकी छी। यहाँ से बियाह शादी के घर में बहुत काम रहे, बहुत टेंशन, हर चीज़ पुगाब पड़े है। तै पर से दर्शक सब जे गाँव से उठ के चल अबित रहे भेंट कर फोटो खींचता आरो कनी बेसी काम बजर जाए। बुझाए पीरे पीरे सब हल्दी रस्म काने के बड़ी बड़का भ गेल ना। साथ ही सब जब तक मनीषा अपटन के लगी तैयार भ रहा अहाँ सब सेट देखा दै छी। हल्दी मेहंदी के सेट ई भ गेलै। तै के बाद ई भ गेलै अहाँ सबके खाना के अत भोज भात बन रहल है। और अहाँ सबके बता दी कि जते भोज भात छलै जते मतलब खानाई पिनाई छलै सब अरुण अपना तरफ से व्यवस्था कयने छलै। और खाना से हो उदयजी बहुत नीक बनेने छलखिन। ई उदयजी छथिन जे खाना बनबै छथिन शेफ, अपना सबके गाँव घर के शेफ बहुत सुंदर खाना बनेने छलखिन और बहुत नीक लगले खाए में। और सबके एकदम आराम से गाँव आर से लऽ कऽ बरियतिया सरियतिया 4 गाँव के कते गाँव के आयल छलै भोज खाय ले, सबके निमंत्रण गेल छलै तो सबके पुइ गेल और सब वाह वाह केलकै। खाना बहुत नीक छलै और कुछो घटलै नहीं, भले उबैरे गेलै। और ओहि के लागी हम सब बहुत खुश छलिए कि मतलब ककरो ताना नहीं सुन पड़ले, कोई कलंक नहीं लगल तै दुआरे कि मनसा के बियाह में गेलै और खाय ला नहीं मिललै से नहीं भेलै। और ओहि के लागी बहुत खुश छलिए हम सब। देखिए वीडियो में लागल सब। हल्दी कब होगा हल्दी रस्म? जल्दी करो ना रे। चाय दीबू हाय ओए बाइक तक दीबू वाह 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 लाड़े दीबू ये तार दे बेटा।
ओके साथी सब, तो अहाँ सब वीडियो में देख रहल छी एकदम रोडे पर बैस के सब बाल बच्चा सब खाए है। कते बच्चा सब है गाँव में पते नहीं चले, लेकिन सब गोरा खाए है। खाए देख बहुत खुशी लग रहा है। और एने करके सब गोरा गौवा सब खेल के ते के बाद टाइम एले हल्दी रस्म के। देख सकी छी हम सब हल्दी के तैयारी कर रहल छी। बहुत नीक स्टेज बनल है और अहाँ सब पूरा वीडियो देखब। अहाँ सबके केहन लागल हमरा कमेंट में जरूर कहब। या रामनारायण सर हम सब गोरा पहुँच गए छी हल्दी के लेल। तो हल्दी के वीडियो देखो और एंजॉय करो साथी सब। एक किलोटा तब फूल तब वैसे ना है तो बैसाख ओहो साथी सब, तो एंट्री भेलै ब्राइड के, मतलब जकर शादी भरल तकर भंसा के। पीरे पीरे सब गोरा पहने है, बहुत सुंदर लग रहे साथी सब। तो साथी सब ई जे अखन देख रहल छी ओ अहाँ सब तो नहीं चिन्हे छी, हम चिन्हा दी छी। अनिशा के मम्मी और अनिशा के पापा है जे मनीषा के आशीर्वाद दिया आए, हल्दी लगावा आए। और मनीषा के हल्दी लगाबत काल में अनिशा के पापा एते इमोशनल भ गेले, मनीषा एते इमोशनल भ गेले कि ओकरा देख क हम सब गोरा जत्ते गोरा छले तो सब एकदम इमोशनल भ गेली एकदम। कि कहू अहाँ सब देख सकै छी वीडियो में, मतलब बहुत दुख लागले, बहुत याद एले अनिशा के साथी सब। अहाँ सब तो कहते रही कते गोरा कमेंट में कि सब बिसर गए, लेकिन केना बिसरबे। अनिशा के याद तो जिंदगी भर एते साथी सब। हर एक काम में, हर एक चीज में, हर एक चीज में कहूँ कोनो एहन चीज नहीं जैमे ओकरा याद नहीं आवे है। तो अहाँ सब एना नहीं कहो कि अनिशा के बिसर गए या कुछ। हम सब बहुत याद करे छी ओकरा, लेकिन देखबे नहीं छी, कहे नहीं छी। कथी करू कह के अहूँ सबके दुख नहीं दिया चाहे छी। हम सब अहाँ सबके दुखी करो नहीं चाहे छी साथी सब। अहाँ सब बात बुझू। ये क्या कर रही हैं आप? आराम से लगाइए, कपड़ा वैसा सब गंदा हो जाएगा। अरे छोटू भौजी के समझाओ ना। ये तो भौजी अब हमको क्यों लगा रहे हैं? अरे तो आप क्या स्पेशल है? अरे ये
साथी सब फाइनली हमार टर्न एलै हल्दी लगाबे के तो मनसा कहने चले तो हम ओकरा हंसाबे के लागी किछ बात बजली से वो हंसऽ लगले और वो हमरो देख के बहुत इमोशनल होइ छलै, लेकिन हम अपना आप के कंट्रोल कैली। कते ओकरा हालत खराब हो गेल छलै तो हम चाहली कि नहीं कहनी और हंसते ओकरा आशीर्वाद देली, हंसते हल्दी के लिए। अब सब इमोशनल भ जेते तो संभारते के, तो हम बहुत प्रेम से ओकरा हल्दी लगेली और बहुत रास आशीर्वाद देली और अहूँ सब बहुत रास आशीर्वाद दियो। नया जीवन के शुरुआत करे जा रहे साथी सब। बहुत चल रहा है यहाँ पर। क्या नहीं मनीषा के बियाह के भोज गजब हम चलो के पानी पियावे फोटो। तो साथी सब हमू सब हल्दी ताले ताले आरो गोरा हल्दी लगबे चले। भूख बहुत जोर से लाग गेल चले, 3 साढ़े 3 बज गेल चले। हमू सब भोज खैली एकदम मन से, बहुत सुंदर भोज चले साथी सब। आगे से ना बन सीखे ओके साथी सब, तो यहाँ सब देख लिए मनसा के हल्दी के ब्लॉग और अहाँ के शादी के ब्लॉग से हो देखाएब, आम बियाह के हर एक बीत के ब्लॉग देखाएब। लेकिन पार्ट 3 में के लगी बहुत लंबा है गाइज, कथी करो अहाँ सब पिताइत रही छी, लेकिन कथी करो अब मजबूरी है, बहुत लंबा यूट्यूब एक्सेप्ट नहीं करते रहे। तो बेटे जी साथी सब मनसा के बियाह के ब्लॉग पार्ट 3 में काल, तब तक बनल रहू, पूरा ब्लॉग देखित रहू। थैंक यू सो मच फॉर वाचिंग माय ब्लॉग, लव यू ऑल, गुड नाइट, जय सिया राम।